ओनवा, पहले हमर गाँव में ओनवा के तीर में हे। एक झन किरपा नाम के आदमी हे, टिंडा बोए रिहिस, टिंडा। टिंडा समझथो? हाँ, सब्जी खाए के टिंडा, मस्त दिखथे हरियर हरियर, सेव फल असन गोल गोल, हे नी? त ग्राम सेवक ह ओला टिंडा दिस। बीजा नइ आथे जी टिंडा के। ए दे गा टिंडा हे, बोले, ए गड़ावा बेचरी हे, अइसे कहि दिस। ओ बिचारा गरीब आदमी हे, 10 काठा में बोइस, अस टेड़ा टेड़िस, रोजगार फोजगार गारंटी ल बंद कर दिस। अस टेड़ा टेड़िस, जतका पइसा हे, खातू कचरा सब ल लगा दिस गा। ओ गरीब आदमी हे। अस फरिस फरिस नी टिंडा, खुश होगे किरपा। पर सोचिस ओ, ये पाप थे धुन इसने बेचे के। हे नी? मजाक नहीं तो भाई, ग्राम सेवक दे दिस, खा सकती जी। अउ बताबे नहीं करिस सब्जी हे कि वब्जी हे कि ये टिंडा बीजा हे, अच्छा होता है, अइसे कहि दिस, दे दिस। ओ सोचिस इसने बेचथे, धुन पाकथे। हाँ, इसने कहूँ हो सकथे बेचत होही कहिके। अच्छा अच्छा कर्रहा कर्रहा ला टोरिस, एक बोरी असन धो धुआ के छुरा बाजार में लेगिस, उल दिस। त हमर तरी त कोनो जानबे नहीं करे टिंडा ला। आदमी मन देखे जोरदार दिखे नहीं जी वो। आय अउ पूछे, ये का हे भइया? किरपा कहे, टिंडा। ते कइसने खाथे? रांध के खाथे, धुन काचा खाथे? किरपा कहे, मैं नहीं जानों गा। तिही नहीं जानस त लेवइया मर जाही। काय न का आके। फेर मइनसे मन आय, फेर पूछे, का हे भइया? टिंडा। खाथे त नहीं खाय? नहीं जानों। त ते काबर लाने हस? तो मुश्किल हे ना, अइसे हमर मारे बंदा रे जी। जेकर मुंह जइसने पाए तइसने कहे जी, बोले जी। हम नहीं जानत हन त नहीं कही जी। थर खा गे आदमी मन आय, जइसने वो तो आप पीछू कर दे रहा हे भइया। कहा तनी मुंह कर दे रहा हे, टिंडा एती फेंकाय रहा हे। फेर आय, एक आय जी, कोन एकर बेचइया? मैं हरों, टिंडा ए नहीं दिखा। माइंड खराब होगे ओकर जी। धरिस टिंडा ल घर में आइस, ओकर बाई इतना भड़किस नहीं जयमोतिन। अक्कल नहीं हे, एक घर पूछ ले रहते, पाकथे त नी पाके, काचा खाथे त रांध के खाथे, हैं, गरीब आदमी हे, नान नान लोग लइका हे, मारबे त बचाबे ते हे, हैं, नी पढ़े लिखे गोधा बोल के, हंस कारी दे, किरपा बताय गा, सोचों कथे, फांसी हो जाऊं का? फांसी हो जाए, मर मुरा जाऊं का साले ला? हाँ, हाँ, ते कहले नहीं हो। कही कुहा कर रात भर ला देखे हो कथे, कथे में हो कथे। बिहना धरिस साइकिल में ग्राम सेवक के छुरा में हे, सीधा गिस ग्राम सेवक करा, सीधा ओकर द्वार में साइकिल टेका दिस। हाँ, सब टिंडा ल उलद दिस। ग्राम सेवक निकलिस अपन कुरिया ले, "ए, क्या है इसे?" "टिंडा।" "ए, कोन अस?" "किरपा।" "इसको कैसे उलद दिए इसे?" और उसने हिंदी तो आई है, हैं? उसका मेरे को पूछो। बरगाही कते कोती जाथे? हाँ, उस कोती से जाता है, ओकर लिखा गया है इसे। एक बस ये करो हो गए बरगाही के। इसने तो है, इसको कैसे उलद दिए इसे? कइसे उलद दिए? कथे, साहब, बीजा ल दे ले हे सर, कम से कम बता तो दे। एला खाथे त नी खाय, पाकथे त नी पाके, कच्चा खाथे त रांध के खाथे, हैं? बीजा ल दे दे, बो डरे हन, नान नान लोग लइका मरबो त बांचबो ते। कहीं बताए न बताए साहब। ग्राम सेवक कथे, मेरे क्या पता, ऊपर वाले ने बीज दिया था, मैं तेरे को दे दिया इसे। उसने हो गए। सुने, इसने भाई जेला पता नहीं रही तो कइसे वो सुनही? मतलब पता हे, आदमी जानथे, आदमी जानथे, पर भावार्थ अलग हे, विश्लेषण अलग हे, शैली बस ला सुनथे। बाकी आप सब ज्ञानी हो, समझाए के जरूरत नहीं हे। हैं, माता भगवती जी, हैं, इतना निष्ठा रहिस, इतना निस्वार्थ प्रेम करिस, निष्काम प्रेम करिस, तब भगवान प्रसन्न होइस गा। हाँ, हमन सब कामना वश प्रेम करथन, स्वार्थ वश प्रेम करथन। मंदिर में आदमी जब जरूरत पड़थे तब जाथे। हाँ, ना, मंदिर में आदमी की जब जरूरत पड़थे तब जाथे। पर माता जी तो वो भक्ति रिहिस हे, जेकर कर स्वयं भगवान कृष्ण चल दिस। बोलो कृष्णचंद्र भगवान की जय। लखन सिया रामचंद्र की जय। बोलो।